काला धंधा मेरा काम, चोरी, डकैती, स्मगलिंग, ब्राउन शुगर, आलीशान का महल है मेरा, करोड़ों का जायदाद, लेकिन एक चीज की मुझे कमी है। क्या सरदार? महबूबा। राका। सरदार। बहुत दिन हो गए हम लोग जश्न नहीं मनाए। सही बात है, वैसे भी मैं 10 साल के बाद वापस आया हूँ जेल से। राका, राका। सरदार। बुला राका, आज नागराज जश्न मनाएगा, जश्न। बुलाऊं? अभी बुलाता हूँ। बुला राका। और नागराज किसी से कॉम्प्रोमाइज नहीं करता। No compromise. राका। सरदार। परियों को बुला राका। ओ बुलबुल! आज जश्न मनाएंगे, जश्न। आ जाओ। अरे जश्न मनाएंगे। चलो, आज नागराज को खुश करो। आज मेरा जिंदगी का बहुत बड़ा खुशी का दिन है। अरे मुंह मांगा रकम देंगे, जिसने कहोगे तिसने देंगे, हाथ में कहोगे तो हाथ में देंगे। हेलो। सुतेला संगवा खटिया पे, सुतेला संगवा खटिया पे, सेजिया सजाई के। जी सैया जी, सैया जी दिलवा मांगे ले। अइसन जुल्मी से हमरी मंगिया टिकाई। हमरी नसीब में लिखाई। आई बानी, आई बानी, आई बानी, आई बानी। सुतेला संगवा खटिया पे, सुतेला संगवा खटिया पे, सेजिया सजाई। सैया जी, सैया जी, सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई। सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई। मैं बहुत खुश हो गया। नागराज खुश हुआ। राका। सरदार। बहुत दिन हो गया हम लोग कॉलेज की ओर मुड़कर नहीं देखे। सही बात है। और कॉलेज में एक से एक चिड़िया आती है। चिड़िया आती है। अगर कोई चिड़िया नागराज आ गई तो हम उसे उठा ले आएंगे। अय्यो। तो सरदार, चलो। शुभ काम में देरी नहीं। चल, आज कॉलेज की ओर जाएंगे। और सरदार, जी भर का शिकार करेंगे। चल, चल, हाँ। हेलो, श्रीमान श्रवण कुमार धुर्वे, ग्राम गौरेला पेंड्रा के रहवइया हे। आप मन के तरफ ले 100 रुपये नगद पुरस्कार हमर जमई के हीरा नाच पार्टी ग्राम जेवरा एवं सभी कलाकारों की ओर से आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हे भगवान, ये आदमी कति चल दिस कहिथंव। जइसे जइसे घर म लोग लइका मन बाढ़त जथे, तइसने तइसने दाई ददा के चिंता होत जात रहिथे। ये आदमी ल चिंता नइ हे तइसे लागथे। बाढ़े बेटी, बेटी ह बाढ़ गे, कतेक दिन ले एला हमन ह रखबो? अउ समधी करा घलो नइ कहाथे कि गौना करा के ले जाथन अइसे कहिके। कइसे कइसे करे के विचार हे आदमी के, तइसे लागत हे मोला। अई, ना फोन फान घलो कछु नइ करत हे ये आदमी ह। अउ काली ले गाँव गे हे, त आ जाहूँ अइसे कहिस, अउ काय करत हे कहिथंव? अई, काकर फोन आवत हे का गा? देखा, देखा। हेलो। हेलो। अई, कोन हे फूफू? तोर मुर्दा रेंगे वो। अई, कोन बोलत हस वो? मैं तोर फूफू वो। अई, भदाला। मरी चौहगाला। अई, कोन हे मंटोरी? तोर खटिया ला रेंगावा वो। तोर रोना ला पारंव ते कोन बताबे त? मैं हा तोर समधिन कहत हंव वो। अई समधिन। राम राम। राम राम समधिन, कइसे भले सुरता करे हे आज निकालिया? या, हामी मन करथन वो, तुमन तो सुरता नइ करव। का करबे, कामे बूता में एती तेती भुलाए हन समधिन। अउ बने बने हे? हाँ, बने बने हमन समधिन। अउ समधी बने हे वो? हाँ, हमर घर के बने हे। अउ तुम्हर घर के हे तो? आय बने हे, आ देख न काली ल गे हे गाँव, अउ अभी ले आय नइ हे। ए समधिन। हाँ? एक ठा गोठ सुने रहे ते हम। काय सुने रहे यार? कतेक पन के सच हे कहिथंव वो? ले बता ना, काय के सुने रहे तेला? ओ तुम्हर भोंगरा पारा भोंगरा हो गे रिहिस का? ये दादा, तू कइसे जान डारे समधिन? हाँ, सुने रहे हन तेन ला कहत हन दई। का करबे समधी, अब्बड़ अकन पानी ह गिरिस या, हाँ। त ओ रोगहा पानी उद ह गिस, तहन भोंगरा होगे। त समधिन ला नइ भेजते वो? या, ई तो ओ ह गाँव चल देहे कहिथंव त नइ जानत हस। हाँ, त तेहा नइ जाते। त काय बर फोन करे रहे बताबे या? हाँ, एक बात हरे। काय? अब जानते त हस गौना बिहाव ला। हाँ। त हमन सोचत हन कतेक दिन ले अइसने रहिबो। हाँ। त काली परसों जातेन तुम्हर घर गौना बराती। ये दे वो मोर मुँह के बात ला छीन ले बहिनी। ईमान से महूँ सोचत रहेंव बाढ़े बेटी ल कतेक दिन ले मैं ह राखहूँ दाई। ये आज के जमाना ठीक नइ हे, अइसे कहिके ना जिच्चे मैं ह गोठियावत रहेंव। त कब आबो? अउ तुंहरे विचार हे कब आहू तेला तुही मन बतावा। काली आथन, काली, काली। कालीचे कइसे बनही, परन दिन ले बनही समधी। अल्ले वा, त परन दिन आवत हन। हाँ, त बेटी पठई हा, मान लो जाए, बेटी हा अब हमर घर ले जाही, त तुरंत थोड़े बन जाही वो। हाँ, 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 हाँ। ले ना, तोर समधी आही, त मैं बातचीत चलावत हँव। हाँ, लेवा, लेवा, लेवा। हाँ, ले, ठीक हे, आई? हाँ। रखत हँव? हाँ, रखा, रखा। हाँ, ले, चला, ठीक। हाँ, तुम्हर बैलेंस सिराही रखा। काला बैलेंस सिराही? कइसे हो? पाँव परत हँव। खुशी रह, खुशी रह। कइसे आज क्या जो कहे वाली, एक दू दिन या, दू तीन बछर के बाद में आए हो, नइ जान धन कहे त कइसे करथे? त बने बने रहिस हे? हाँ, सब बढ़िया हे, पूछत रहिन तोला। हाँ, पूछत रहिस हे? हाँ। अच्छा, अउ का काम करत हे ओमन ह? का काम करत हे? हाँ। अरे जानत तो हस अभी के। हाँ, खेत खार म चलत हे, बूता काम की दे। तो कैसे? फोन करे रिहिस वो। कौन हे? समधी घर हे। अरे वो तो सुने हों अभी। हाँ, गोठियावत रहे तेला। हाँ, सुने। गोठियावत रहे तो सुने हों मैं। त वो मन कहत हे। का कहत हे? कतेक दिन ले तोर बेटी ल राखबे तोर घर मा? हाँ। हमन गौना वौना करा के लानबो, अइसे कहिके कहिस मोला। वो सही बात हे, कहत हे ते मन हा। हाँ, अउ तोला पूछत रहिस हे, कोन गाँव गे हे, अइसे कहिके। हाँ, हाँ। तब मैं, हाँ, काली ल गाँव चल दे समधी, हाँ। आही त बताहूँ, अइसे केहे हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, तले बता देबे, अइसे कहिके किहिस हे। सत बात हे। अउ बाढ़े बेटी ला हमन भी कतक दिन ले रखबो? दे देबो ना, तो हमरो मुड़ के बोझा उतर जाही। ओ सही बात हे, लेकिन एक ठे चीज मोला मन नहीं आवत हे तिया। का हा? हमर बेटी कहाँ अतका सुंदर पढ़े लिखे आजकल के मॉडल जमाना के रे। हाँ। अउ लइका बचपन ले तेहा भले बर बिहाव ला कर डारे हस। ठीक हे। है? लेकिन मोर मन नहीं आवत हे वो, मोर बेटी ह अतका सुंदर हावे। हाँ। अउ लड़का ला त जोजवा हे, ढंग से बातचीत ला घलो गोठिया नहीं जाने। है? अरे पगली। कहीं काम बूता ले नहीं जाने। त मोर तो मन नहीं आवत हे, हमन नहीं देतेन। हेलो, हेलो, नहीं देन कथस? हाँ, नहीं देन हमन। हेलो। देखो, बचपन से बिहाव कर डारे हन। हाँ। अउ अभी गौना बरात आने वाला हे। हाँ। अउ ते कथस कि अभी नहीं देन, ये तो ना फोभात हे। कैसे नहीं फोभी? ओ हा नोनी हा हमन ला ना लड़ डारही। हाँ, वो तुमन हा मोर जिंदगी ला बर्बाद कर देव, अइसे कहिके कही धनी। है? अरे पगली, उसने नो हे। कैसे? जानथस? बेटी सब कोई वैसने नहीं रहे। अपन के दाई ददा के मर्यादा ला रखथे। वो तो रखथे, मैं जानत हँव, लेकिन मोर मन नहीं आवत हे कि मोर बेटी ल नहीं देतेन। भले सगा समाज में कतको कन पैसा कौड़ी लागही, हमन 1 एकड़ जमीन ला बेच के दे देबो। अच्छा। हाँ। ओतकी पन के ते जमीन रखे हस? त अरे कैसे? शरम कर कम से कम। काला शरम कर? जा, लोरित खार तोर दे घले, जमीन ला बेच के आनबे देबे। लोरित खार के नाम ला झन देबे। त फेर? काबर झगड़ा होत हे गा तुमन? काबर झगड़ा होत हे? ये तोर दे अढ़ी ले देख बेटी, ये मोर दिमाग ला पूरा खा दिस। का हो गे? हाँ, हाँ, मैं एकर दिमाग ला खाथँव, मोर पेट ह भर जाथे एकर दिमाग। नहीं, कहीं जानस नहीं त बाबूजी ल काबर कहिथस तिहाँ? चुपचाप रह नहीं सकस? काय चुपचाप रही? हाँ, सही गोठ ला गोठियावत हँव त। चुपचाप रही। का हो गे बाबूजी? देख बेटी, बचपना से तोर शादी ला हमन कर दे हन। अउ अभी गौना बरात आने वाला हे, परसों गौना बरात आबो कहिके तोर सास हर फोन करे रिहिसे। तोर दाई कथे, लड़का के दिमाग हर थोकन अच्छा नहीं, जोजवा हे बेटी। तो ओकर पाय के कथे तोर दाई कि नोनी ला वहाँ नहीं दन। अतकी सुंदर के मोर बेटी पढ़े लिखे हे, जोजवा जैसे आदमी के नहीं दन, अइसे कहत हे तोर दाई। त तैं वो अढ़ी के बात में काबर आथस गा? जानत हस जनम ले काहीं नहीं जाने। तैं चिंता झन कर बाबूजी। हाँ, मैं नानपन के मोला पाले पोसे बढ़ाए हस। का मैं तोर सर ला नीचा करहूँ? तैं जिहाँ मोला देबे उहाँ जाहूँ बाबूजी, तैं चिंता झन कर, मैं शादी होके चल दूँ। मोला विश्वास रहिसे बेटी, तोर ऊपर में भरोसा रहिसे कि मोर बेटी मोर बात नहीं काटे, अइसे कहिके। ले ठीक हे, अउ तैं चिल्ला झन दाई, जल्दी तैयारी कर। काला तैयारी करहूँ? मैं हा तोर बर मरत हँव वो, अतका सुंदर पढ़े लिखे हस, कहाँ के हो जोजवा, गोठ बात ढंग से नहीं बने हो। त जोजवा वो हरे, मैं नहीं हों दाई, जइसने मैं ओला बोलहाँ, जइसने मैं ओला समझाहाँ, वइसने करही, तैं चिंता झन कर। अउ मोला नानपन ले समझात हस, अइसने करबे बेटी, अइसने झन करबे, सब समझात हस, का काम के? अरे। चल, दे तैयारी कर जल्दी। ले अब, आओ। सुने? सुन का कहिस? काय कहिस? अब जाहूँ त ओकरे जगह जाहूँ, चाहे लेड़वा रहे, चाहे कोरवा रहे, चाहे कइसनो रहे का। त फेर कइसे? तोरे मन में चलत रहे भड़र, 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 भड़र दिन रात। त हम का जानन वो? हम पढ़े लिखे नहीं हन, एकर मतलब काला सर भाई बरोबर। ले मैं कॉलेज जात हूँ। आई, आज पेपर हे का वो? हाँ, पेपर हे आज। आज पेपर हे? हाँ। के दिन हे भाई? आज आखिरी दाई। आखिरी पेपर हे? आखिरी। अरे जा जल्दी आबे। अउ ते हाँ, बरतिया मन आही, मान लो जाए गौना बरतिया, त काय काय लागथे तेला ते जुगाड़ कर। अब मैं हाँ नोनी के सवांगल। हाँ, ठीक हे ना? ठीक हे? हाँ। ले जात हूँ दाई। हाँ, ले जा। आई, आई, त एके झन जाबे वो? ओ, बलाए हे ना मोर संगी मन ला। तोर संगवारी मन ला कहाँ, कोन जगह बलाए हस? ए रेखा मन ला बलाए हँव, पीपर तरी मा। अच्छा, चल ठीक। हाँ। ले जल्दी आबे अउ। देखी, टूरी मन ला अतेक बेर ले बलाए रही, अभी ले मैं के दर्शन नहीं। आई रेखा, कहाँ चल दिस या? कइसे कन बड़बड़ात हस? कइसे नहीं बड़बड़ाहाँ? नहीं जानत हस आज आखिरी पेपर हे कहिके, प्रिंसिपल गारी दिही ता। अरे का करबे यार, घर में काम रहिसे। अउ तैं ना पिया। मोला ना लड़का वाला दिखाय रहिस या। लड़का दिखाय रहिस? हाँ। 2 दिन के बाद मोरो शादी हे बहिनी, तीनों को यहाँ हे। हाँ। ले चला। चला। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ। बजाओ, चूड़ियाँ कंगना बजाओ। मैं बहारों की कली, सज संवर के मैं जो चली, कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा, कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मैं बहारों की कली, सज संवर के मैं जो चली, कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा, कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा। नींद आँखों में नहीं है, बेकरारी छा गई। बेकरारी छा गई, बेकरारी छा गई। होश में ना दिल दीवाना, उम्र कैसी आ गई। उम्र कैसी आ गई, उम्र कैसी आ गई। तो क्या करूँगी, किसी से न डरूँगी, सबको मैं बताऊँगी, रूठा जो मनाऊँगी। कैसे है रेखा? काया। मेरा दिल धड़काएगा मेरा बलमा, मेरा दिल धड़काएगा मेरा बलमा। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मेरी सहेलियों, मेरे पास आओ, खनकाओ चूड़ियाँ, कंगना बजाओ। मैं बहारों की कली, सज संवर के मैं जो चली, कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा, कहीं तो मिल जाएगा मेरा बलमा, कहीं तो मिल जाएगा। अय्यो! सरदार। राजा। यहाँ हम एक चिड़िया के लिए आए थे, यहाँ चार चार चिड़िया है। जल्दबाजी मत कर। क्यों सरदार? चिड़िया उड़ जाएगी। चिड़िया कैसे उड़ेगी? जाल फेंक के छबक दूंगा। राजा, मैं बोला था ना कि कॉलेज में एक से एक चिड़िया आती है। देख, एक नहीं, चार चार है, चार चार। सरदार, जाऊँ क्या? जा, पता लगा वो लोग कहाँ जा रहे हैं। ए, सेफली ले रहे हैं रे, सेफली, सेफली बबुआ। कड़का, कड़का मोबाइल धरे हो क्या रे? कहीं तो मिल जाएगा डौका तुम्हारा। ए, क्या है? का होगे तेमा? क्या है, तुझे क्या हो रहा है? कहाँ जा रहे हो तो कहा? ये क्या है? कॉपी है। कॉपी है ना? हाँ। किसके लिए इस्तेमाल होता है? वो पढ़ने पर तो। पढ़ने के लिए ना? हाँ। हम कॉलेज जा रही हैं। हैं? माँ कसम, मैं भी जाऊंगा। तू भी जाएगा? तो पढ़ने आते हैं तुझे? ए बाबा, मैं बचपन ले पढ़ा हूँ रे। ऐसे? हाँ। चल तैं पढ़ के बता। I love you. छी। नहीं। इंग्लिश में पढ़ता हूँ ना रे, इंग्लिश मीडियम में। नहीं, नहीं, तेरे से प्रिंसिपल यही पढ़ाते हैं तुझे? हाँ, इंग्लिश मीडियम पढ़ा हूँ ना, इंग्लिश मीडियम में पढ़ा है। तो? जाना है तो जा, नहीं तो ये आधा टांग टूटा है ना, इसको भी तोड़ दूंगी। ए बुआ, तो मैं कैसे करूँगा? क्या करेगा, बैठे रहेगा यहाँ? सुनो, सुनो, प्लीज यार, प्लीज, ले चलो। अरे, लड़कियों के साथ लड़के लोग नहीं जाते। समझ गया। बड़ा आया जाने वाला। लड़कियों के साथ लड़के नहीं जाते, तो किसे तो हाले वो कॉलेज ले धर धर के भागते हैं रे? चुप, हमको मत बोल, हम गांव की लड़कियां हैं, हम वैसी नहीं है, समझे? हैं? ना कि किसी लड़के को देखें। जा रे, मस्त है रे। क्या मस्त है? ओ, तो कान के बाला। तू दिमाग खराब मत कर, मुँहछड़ कहीं का। कान के बाला रो। तू दिमाग खराब मत कर, एक झापड़ लगाऊंगी ना तो जहाँ से आए वहीं ही गिरेगा। भाई के मारने वाली तो। तू नहीं जाएगा क्या रे? क्या करोगे? नहीं, नहीं, तू नहीं जाएगा। क्या करोगे? क्या करेंगे? धमकी देता है। पकड़ो रे साले। बस, बस रे। कैसे नहीं उठ रहा है रे वो? पता नहीं। देख ना रे इसे। देख ना रे नबिया। तू देख ना। तू जा ना रे। देख, चेक कर, चेक कर। अरे अच्छे से ऐसे पकड़ के चेक कर ना रे, हरामजादी। किसे? मेरे को बेहोश हो गया था बोलते हो, नहीं हुआ था रे। मजाक करता है हरामी। मैं तो कटला दिया था, चुप चुप। नहीं, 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 तुझे शर्म नहीं है क्या रे? बाबा, भारी बात है। भाग उधर। चलो यार। ए, कहाँ जाते हो? मैं हैंडसम हूँ रे, सुंदर बांदा नहीं हूँ क्या? नहीं। ए, तू मुच्छड़ है। सलमान खान की तरह हूँ रे। पहले तेरे दांत को देख क्या? सच्ची। अरे जाता हूँ तालाब को, नहाता हूँ साबुन से। ऐसे? सुनते रहना धीरे। हाँ, हाँ, बता, बता। अरे जाता हूँ तालाब को, नहाता हूँ साबुन से। तुलसीदास चंदन घिसे, तिलक लगाए रघुबीर। बेटा, कुछ हो गए रे। लड़की पटाने आया है, एक शायरी मारना नहीं आता, भाग उधर। शायरी मारना नहीं आता? नहीं। अरे फूल है गुलाब का, सुगंध लिया करो। सच में? कसम से। बता तो। फूल है गुलाब का, सुगंध लिया करो, तेरे जैसी लड़की को छोड़ा नहीं जाता। एक को जो सोचो वगैरह भाई। अरे खोरू, तू कहीं सड़क छाप जाके लड़की को पटा, हमें नहीं पटा सकता, समझी? चलो यार। चल। वीआईपी रेंज की हो का रे? सब वीआईपी रेंज की हैं, हाँ। तब तो दिखत है रे, तुम्हार चप्पल मन। हाँ, तो फिर कैसे? साला मेरा हाल देखो रे, ऑनलाइन से मंगाए हो। तेरा ये, एक जूती लगाऊंगी ना, छपरा जिला को देख के आ जाएगा। रगा। क्या बाबा? क्या हुआ रगा? क्या हुआ? कहाँ जा रही हो? मेरे को अभी घेरिया डारे थे। अच्छा? हाँ, घेरिया के मेरे को कचार दिए और मेरे को बेहोश हो गया बोल रहे थे, लेकिन नहीं हुआ था। फिर क्या हुआ? सरदार, कॉलेज जा रहे हैं। कॉलेज? हाँ। अरे, हम भी तो कॉलेज जा रहे हैं। और सरदार, हाँ। एक लड़की है ना, सफेद काला, सफेद काला। हाँ। वो तीखी मिर्ची है सरदार। नागराज को तीखी मिर्ची ही पसंद है। वो वाला तीखी मिर्ची नहीं। तो फिर क्या? 11,000 वोल्टेज। अरे वो 11,000 वोल्टेज है। तो मैं कंट्रोल रूम हूँ, कंट्रोल रूम। कंट्रोल करोगे? चल। कि चिपक के छत्ता हो जाओगे? चल मेरे साथ चल, देखता हूँ कितना उसके करंट है। चल। हेलो, हाय। हाय। कहाँ जा रही हो? कहाँ जा रही हैं? हम कॉलेज जा रही हैं। अच्छा। हाँ। हम भी नए नए अटेंड किए हैं कॉलेज में, लेकिन प्रिंसिपल का कमरा ना हमें मालूम नहीं है, क्या बता सकती हो हमको? देखिए जनाब, हम लड़कियां हैं, लड़के लोग उस तरफ से जा रहे हैं, आप उनके साथ जा सकती हो। ऐसी बात नहीं है, आजकल कॉमन है, लड़की लड़का एक साथ घूमते हैं, फिरते हैं, एक साथ कॉलेज में जाते हैं। देखिए मिस्टर, आपके लिए कॉमन होगा, लेकिन हम गांव की लड़कियां हैं, हम इसे कॉमन नहीं रखती। हमारी इज्जत हमें परवाह है, तो आप कृपया करके उस तरफ से जा सकते हो। चलो यार। साला रोड रास्ता सुधर गया, लेकिन गांव की छोरी नहीं सुधरी। काका। सरदार। वाकई में तीखी मिर्ची है। हाँ। और मुझे बहुत पसंद है। पसंद आ गया? पहले ही नजर में मेरे दिल में बस गई है वो। हाँ? मैं उससे प्यार करने लगा हूँ। बस गई। बाबा। राघव, हाँ। अच्छी बात है, ये इनको कॉलेज जाने दो, हम बीच में ही इसे छेड़ेंगे। हरा होंठ तेरे लाल लाल और बाल तेरे चिक, पढ़ना लिखना छोड़ दे गोरी, प्यार करना सीख। कुत्ता, कमीना, इडियट, नॉनसेंस, गंवार, एक बार बोले समझ नहीं आ रहा तुझे कि 10 बार बोलूं? जब बोल रही हूँ हम लड़कियां हैं, हमारे साथ मत जा, लड़के उस तरफ से जा रहे हैं, तुझे दिख नहीं रहा या अच्छे से समझाऊं? माँ कसम, तेरे ये नजारा मुझे बहुत पसंद आया। पहली बार किसी ने कुत्ता, कमीना, लेकिन उतना कमीना नहीं हूं मैं, जो जितना सोच रही है। तू एक बता, तू पढ़ता भी है? अरे अपने पूरे शकल को देख, एक गुंडा मवाली से लगता है। अबे राजा! मैं मवाली नहीं। हाँ, ये गुंडा नहीं, मवाली नहीं। काली हूँ, काली। काली है, काली। नाम है मेरा नागराज। नागराज। और नागराज जिस किसी चीज को एक बार पसंद कर लेता है या नजर मिलाकर देख लेता है, तो उसे हासिल किए बिना छोड़ता नहीं। देख, प्यार से मैं समझा रहा हूं मैं तुझे। आलीशान महल है मेरा। आलीशान महल है। करोड़ों का जायदाद। करोड़ों का जायदाद है, लेकिन वो साला खर्चिया है। अबे साले! राधा। सरदार। इसे बता। हाँ? कि हमारे पास कौन चीज की कमी है? डौकी, डौकी। चुप। अरे महबूबा। ए, काला चश्मा, काली टोपी, एक बात ध्यान दे के सुन। मेरे माता पिता ने मेरे लिए बहुत चीज रखा है, ना कि मैं तेरे धन दौलत में ऐशो आराम करने वाली हूँ, ना कि तेरे प्यार में पड़ने वाली हूँ। तू एक बार मुझे अच्छे तरीके से बता, तेरे घर में माँ बहन है कि नहीं? ए, राजा! मेरे घर में माँ बहन है कि नहीं? हाँ सरदार, माँ है, बहन है, भाई है। लेकिन तुझ जैसी हसीन महबूबा नहीं है। तो जा, कहीं गंदी नाली में पड़ी होगी, उसे अपना हसीना बना लेना। राधा, वाकई में 11,000 करेंट है। हाँ सरदार। मुझे ये लड़की बहुत पसंद है रे। सच में सरदार? राका, राका, और तू जानता है कि नागराज किसी से कॉम्प्रोमाइज नहीं करता। नहीं करता। नो कॉम्प्रोमाइज। ठीक है, ये जितना हमारे दूर से भागे जाएगी ना, उतना ही नजदीक जाएंगे हम लोग। चुपचाप मेरे पीछे पीछे आ, चल, चल। एक बार हाँ बोल दे कि तू नागराज की है, बस जन्नत से तारे तोड़कर तेरे कदमों में रख दूंगा। अरे तू अगर मेरी रानी बन जाएगी ना, ऐश करेगी ऐश, कोई साला तुझे नजर उठाकर नहीं देखेगा। दूर से बोलेगा, वो देखो नागराज की बीबी जा रही है। इज्जत मिलेगी, शोहरत मिलेगी। लगता है तू बहुत बदतमीज है। जब एक बार नहीं हजार बार बोल रही हूँ कि मेरे पीछे मत आ, मत आ, मत आ करके मेरा हाथ पकड़ता है। अबे ए, दुनिया के लड़के मेरे पीछे आते हैं। एक बात बोलूं, तेरे जैसे शकल में तो मैं फूंकती। सरदार। आ, थूकती साली मेरे मुंह पे। मिठा रहा है क्या? अबे। ए, ए, ए। थूक रे, थूक रे, थूक रे। अबे राघव! ए, वो तो चाट रहा है रे, मिठा रहा, तेरा वाला किसे? राघव! नाम है मेरा नागराज। नागराज! और नागिन। नागिन! पहले ही मुलाकात में थोड़ी सी मुझे जहर दे दी, मैंने उसे कबूल किया। बस जितना ही अच्छी तरह उससे पेश आ रहा हूँ, उतना ही बदतमीज कर रही है वो। राका, सरदार। इसे तो मैं छोड़ूंगा नहीं राका। बिल्कुल नहीं। इसे उठा कर ही हवेली लूंगा मैं। नहीं तो फिर गड़बड़ हो जाएगी। खलास। तू समझती है कि तेरे ये हरकत से मैं दूर चला जाऊंगा, लेकिन कभी नहीं। मैं तुझे लाइक किया है, एक बार सिर्फ तू I love you बोल दे। अरे नागराज की होगी तू, हंस करेगी हंस। ए, तू समझता है कि तेरी ये चिकनी चोकनी बात में मैं डर जाऊंगी? नहीं। अरे नाम है मेरा अनुसुईया। यहाँ क्या, यहाँ से दूर दूर के लड़के जानते हैं, मेरे पास भी नहीं आते। और तू पहले अपना शकल देख क्या? सरदार, जब नागराज घर से निकलता है तो कितने बार अपने आईने में शकल देखता है? अरे, जब नागराज घर से निकलता है तो एक बार नहीं, 1000 बार वो अपना थोथना देखता है। देख, जितना ही इज्जत के साथ तेरे साथ मैं पेश आ रहा हूँ, उतना ही बेइज्जती के साथ तू मेरे सामने बेइज्जती करूंगी तेरी, क्या करेगा रे? क्या करेगा? यहाँ से उठा कर लूंगा तुझे मैं। हे, you bloody fool, छोड़ मेरे हाथ को। नहीं। मेरे हाथ को छोड़। नहीं। नहीं छोड़ेगा। नहीं छोड़ूंगा। गजब कर दिया लड़की ने। पहली बार किसी ने नागराज के गाल पर थप्पड़ मारी, लेकिन मैं कुछ नहीं बोल रहा हूँ, क्योंकि जानता है, उसे मैं पसंद करता हूँ। हाँ सरदार। ए, राजा, अब इसे नहीं छोड़ूंगा मैं। बिल्कुल नहीं। पहले ये तीनों को हंटर मार के यहाँ से धकेल के तुझे निकाल दे। अभी निकालता हूँ। उसके बाद उसको मैं देखूंगा। चलो। ए, देखो तो रे, मेरे घोड़ा को कहाँ निकाल रे? क्या कर रहे तू? बहुत गुरूर है तेरे चेहरे पर। आज नागराज साहब निचोड़ के रख देगा। तूने मेरे गाल पर थप्पड़ मारी, तूने मेरे मुंह पर थूकी, मैंने कुछ नहीं बोला, इसलिए कि मैं तुझे लाइक करता हूँ। हंसली, हंसली, हंसली। कोई मैं डरपोक लड़की नहीं जो तू मेरे दोस्त लोग को भगा कर मुझे डरा देगा। मैं ऐसी वैसी नहीं जो तेरे पाँव पड़ूं, तेरे आगे गिड़गिड़ाऊं। नहीं, हाँ, मैं प्यार करती हूँ, मुझे बचा ले। ए! समझ क्या रखा है तू मुझे? तू मुझे क्या, मेरी रूह को भी नहीं छू सकता। बहुत बोलती है साली। अरे देखती हूँ तू क्या कर लेगा, क्या करके बता। अच्छा, तो नागराज से पंगा। राका। सरदार। तू रास्ता रोक। हो। मैं इसे दौड़ा दौड़ा कर पकड़ूंगा। छू भी नहीं सकता। हेलो, हेलो, हेलो। गौटेक के तरिया का पानी मेरे को बहुत खुजियाता है। अरे गौटेक के तरिया का पानी मेरे को बहुत खुजियाता है। ये लड़की तो एला भाव नहीं देथे, लेकिन ये जो जियाता है, मैं तोर अंग होना रे। राका, तू रास्ता रोक। और एक बात समझ, लड़की यहाँ से नहीं भागना चाहिए। नहीं भागेगी। आ जाओ। आ जाओ। आ जाओ। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। आ जाओ। नहीं छोड़ूंगा मैं, मैं तुझे नहीं छोड़ूंगा। I love you, I love you, I love you. I love you too, I love you too. उठ, उठ। ए, ओ बाबा। तुझे मैं क्या बोला था? क्या बोला था मैं तुझे कि रास्ता रोक, लड़की को यहाँ से उठा के लेंगे, लेकिन एक भी काम तेरे से ठीक से नहीं होता। सरदार, मैं रोका था। तो भागी कैसे वो? मैं यहाँ पे खड़ा था सरदार, लेकिन वो इधर से बुलक के भाग गई। मैं क्या करता? चुप बे! साला, तू जान से जाएगा। बाबा! सरदार, मुझे मत मारो। क्यों? मैं बचपन से आपका नमक खाया हूँ। अब साला तू गोली भी खा। गोली? हाँ। कितना एमजी का है? चुप बे! साला एक बार दबाया ना, तो साला जान से जाएगा। सरदार, मेरे को मत मारो, आप जैसे कहोगे मैं वैसा करूंगा। चल, उठक बैठक लगा। उठक बैठक। उठक बैठक लगा। ये बाबा। बस, तू मेरा बचपन का दोस्त है, इसलिए मैं तुझे छोड़ रहा हूं मैं। लेकिन एक काम करना पड़ेगा। वो लड़की किसी भी कीमत पर मुझे चाहिए। वो कहाँ की है और कहाँ रहती है, 24 घंटा के अंदर मुझे बायोडाटा चाहिए। बस इतनी छोटी सी बात। हाँ राका, हाँ। 24 घंटा नहीं सरदार, 12 घंटा के अंदर में। अगर तू ये काम जल्द कर दिया तो मैं तुझे जिंदा छोड़ दूंगा। सरदार, चिंता मत करो, मैं आपका काम पूरा करके रहूंगा। ठीक है राका। हाँ। तेरे आते तक मैं इंतजार करूंगा। बिल्कुल, जाइए। और तू जानता है, हाँ, कि नागराज किसी से कॉम्प्रोमाइज नहीं करता। No compromise. Okay, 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 okay. बाबा रे, बेटा घुंडाल घुंडाल के मेरे को पीटा है रे बाबा। ते कहाँ दिन भर घूमत रहथस गा? काबर मोला खोजत हस? कइसे नहीं खोजबे? रोज रोज 24 घंटा खोजत हस। ईमान से ते कइसे आदमी, आज तक मैं समझ नहीं पाए। एक झन लइका हे बे, एको कन घर में रहे नहीं, एको दिन ओला कुछ बोलथस? सुनत हस, माँ हर लोग लइका ला पैदा करथे, माँ हर शिक्षा देथे, तैं नहीं जानबे तो का मैं जानों? अगर लड़की होतिस तो मैं समझातेंव बुझातेंव, मोर बात एको कन मानथे वो हा? नहीं मानी? हाँ। अच्छा, तैं तो ओला मुड़ में चढ़ाए हस। मैं मुड़ में चढ़ाए हूँ? हाँ। ते मुड़ में चढ़ाए हस। एको दिन कुछ बोले हस ओला? अरे एक ठे बेटा हे ना, तो का बोलों? का बोलों? अउ देख ना, बिहने निकले, कहाँ गे पता नहीं हे। अच्छा, सुबह ले निकले? हाँ। कहीं कुछ भी नहीं खाए? खाना वाना कुछ नहीं खाए, उसने चल दी। अच्छा, तो कइसे करों, खोजे जाओं? जा, ढूंढ के लाबे जल्दी ओला। ले ठीक हे, जात हूँ, ओला लेके आत हूँ, ओला तैं कुछ बोलबे, मैं नहीं बोलों। का मैं बोलूँ? तैं बोलबे, मैं जात हूँ ओला, कहाँ गे हे तेला देखे बर। आज कहाँ गे हे? 24 घंटा घूमत हे, फिरत हे, एती ओती ओकर ध्यान नहीं हे। घर डहर हमर मन सियान हो गे ने, अउ टूरा ले मैं देखत हूँ आज। चल गा, हमर दाई ददा तो मर गे। ठीक हे, हाँ, हम कइसे करबो? गरी खेलबो? साले गरी खेल के जहाँ मछली नहीं हो तो कइसे पसंद नहीं करी? अरे लोहा के गेरी के गरवा के चारा, लोहा के गेरी के गरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछली बेचारा। लोहा के गेरी के गरवा के चारा, लोहा के गेरी के गरवा के चारा, धोखा में फंस गया मछली बेचारा। मछली बेचारा रे, मछली बेचारा। मछली बेचारा रे, मछली बेचारा। बुड़ा तो, ए, कन बुड़ा ना, गिर ना। ओहो, अब्बड़ तेल पिया हे रे। साले छोटे छोटे मुंह के गुल देथे रे। अरे लोहा के गेरी के गरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछली बेचारा। लोहा के गेरी के गरवा के चारा, धोखा में फंस गया ये मछली बेचारा। एक ठा तो फंस जा रे हमर ददा बर। ले, देख एक गेरी खेलत हे। नहीं फंसत हे कहा रे? ए, टूरा! का करत हस? ए, दादा! दादा! काय? काय का? हाँ। कइसे करत हस? गेरी खेलत हूँ। गेरी खेले बर तोला कोन भेजे? ए, मैं का हूँ? ते आयस? हाँ। तो मछली लेके कइसे करबे? ए, खाबो। हम मछली नहीं खान। का खाबो? हम मछली खाथन? हाँ। हम सादा सादा साग सब्जी खाथन। मछली नहीं खान? हाँ। तो मोला बताए हस? बताए हस? हाँ, मछली नइ खान कहिके। तोर दाई नइ जानत हे? हैं? तोर दाई भेजे? तोर दाई भेजे हे? अगर तोर दाई भेजे रही ना, तो ठीक नइ होही तोर दाई ला अभी। हाँ, तो मैं कहा तोर दाई भेजे हे मोला? ए! चल घर चल। हैं? घर चल। काबर रोथस? दे, दे, हमला गारी देथस। अरे नइ गारी देंव बेटा। हैं? काबर तोला गारी देंव? नइ गारी देस। नइ गारी देंव बेटा। चुप पर जांव। चुप पर। सुन ना। हाँ? ते सुबह ले कुछु खायस? सुबह ले? हाँ। मोला तो सुरता नइ हे। बिहनिया ले का कुछु खायस का? हाँ, नइ, नइ खा। तो चल, चल घर में खाबे, तोर माँ बुलाए हे बेटा। तोर माँ बलाए हे? तोर माँ बलाए हे। तोर माँ बलाए हे? ए, मोर माँ, तोर दाई बुलाए हे, तोर दाई। अच्छा, तोर दाई बुलाए हे? अरे, अच्छा। अरे अड़हा, तोर दाई ला नइ जानस? ओला माँ कथे, तोला खाए बर कोन देथे? हाँ, ओही हर बुलाए। चल घर। अउ आज से गेरी वेरी खेलना सख्त मना हे। अब गेरी खेलबे ना, देख बेटा, मत रो बेटा, मत रो रे। अरे तोला चेतही कहिके दबात हंव। दादा। चल घर चल। हाँ, ले पाई कर। या, पाई कर ना। अड़के बड़ जवान ला। पाई कर बेटा, जाबो। अरे छोटे रहे तो पाई करत रहे। हम नइ जान जा। बेटा। हम नइ जान। चल गा, चल घर में खाबे रे। पाई कर बेटा, जाबो। बेटा, ए चल मेरे बेटा। मैं नहीं जाऊँ दादा। चल चल मेरे बेटा, तेरा हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ, तेरे पाँव पड़ता हूँ। चल मेरे बेटा। ओइसने गिराबे। रेंग, रेंग के चल। ओतका सियान आदमी, ओतके बड़े जवान ला, बोहे कर रेंगांव। तो ओइसने बे। चल बेटा चल। ये चांद हुआ आवारा, सुबह से निकला तारा। चल मेरे बेटा, चल, चल मेरे बेटा, तेरा हाथ जोड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ, तेरे पाँव पड़ता हूँ, चल मेरे बेटा। ए दादा। हाँ। ठीक, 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 ठीक। ए, ए दे वो, तोर बेटा आगे, तोर मयारू बेटा, अब्बड़ मया करथे तोर बेटा ला ना। इंदा, ए टुरा, काय करत हे? ए, काय दाई? काय दाई करत हे? दाई, बने, बने। बने, बने। ये काय करत हस ते? ते मोला बलाए हस? हाँ। पाई करना। मैं तोला पाई कर। पाई करना दाई। ना तो ते नानचुक लइका अस, तोला पाई करे हंव। दादा, पाई करे गिरा दी। अब ते मोला पाई कर बेटा। तोला पाई करिहंव? हाँ। ता ते रेंगबे? पाई करबे त रेंगहूं। ते कइसे अंते तंते गोठियाथस रे? त मैं काय कहत हंव वो? मैं काय कहत हंव वो कथे। अब ते बड़े होके कइसे समझत नहीं ते? गरी खेलन के काबर आनी जामन ला? गरी खेलन जात हे। गरी खेले के उमर हे तोर अब, हैं? किसे करबो, बाटी खेलबो? देख तो, तोर संगी संगुरिया मन कइसे कमात कुदात रथे, देखथस नहीं? कमात हो तो देखत हंव। कमात हो तो देखत हंव। ए! ओमन कमात हे तो मैं कमाहां। देख, तोर लेढ़वा बेटा ला। ए लेढ़वा, लेढ़वा। लेढ़वा बेटा। लेढ़वा कथे, हमन लेढ़वा कथे, हमन नहीं बांचन, हमन मरबो जात हन। ये कइसे गोठियाथस? लेढ़वा कही हमन ला। मरई हजे के बात मत कर बेटी। हमर दादा लेढ़वा कथे। अरे लेढ़वा नो तो का? लेढ़वा अस लेढ़वा। हाँ, हमन जात हन। बासी खा के मरबो। देख ना का मरहूं का के। अरे। आ बेटा, इधर। फांसी, अरे मरे दे, मरे दे ना। देखे मरे दे कथे। जा मर जा। ते काबर उसने बोलत हे का? अरे मरे दे, फेर एक झन हमन जनम कर डारबो, जा मर। इधर देख ना का, देख ना। अरे फेर एक झन जनमाबो ना। हाँ, मर के दिखा दूं मैं। हाँ। जा मर जा। बेटा जनम करे ला। मर जा। अब तोर सही बेटा कतको। हाँ, ले ना, ले ना, नहीं मरबो का? जा। हाँ। फांसी खा के मरबो, जा। देख, देख, तोर बेटा कैसे फांसी लगा। ले तो, आदमी यहाँ लगाथे गले में, अब पैर में फांसी लगा के आराम से सुताथे, देख तोर बेटा। इंदर! ओए! कैसे करत हस रे? हमला मरन दे। मरन दे का, उठ। हाँ? क्या? नहीं मरबो का, बचात है। काबर बचात है, इसने मरथे? हाँ, कैसे मरथे? कैसे मरथे? हाँ, अब कैसे मरथे? चला। ए, ए, इसने मर कैसे मरथे बताओ? हाँ। गले में लगाथे, गले में, यहाँ। हाँ, हमन जाने रहे, हमन गले में नहीं, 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 नहीं बेटा, छोड़ रे, छोड़। हमन जाने रहे। चल, खोल, खोल एला। अउ काबर होथा? टूरा। हाँ? हमन बचात त मारत हस। मारत हस करत ही। ए जोजवा ला, ते का खा के जनम करे हस रे? हाँ, जोजवा, एती नहीं आ, गिरबे। इसने पाप दिस रथे। ते तो इसने करथस रे। मैं काय करत हूँ? काय करत? मैं ढंग से रहती, त काबर तोला गारी देती जोहार? मैं काय करत हूँ? ढंग से तो हूँ। ढंग से हूँ करत ही। हाँ? अतका बड़े हो गे नहीं, लइका मन से हरकत करत रथस ते। का लइका हरकत हे? लइका हरकत ही। हाँ, तो मर जा का, त नहीं मरबे। एती आ तुम। बेटा, ओए। देख तो, तोर संगी संगवारी मन शादी बर बिहाव करके लाए हे, अउ कतक बढ़िया लोग लइका हो गे हे। हाँ? आई ओकर देई बर नातनी नहीं खिलात हे। तो तुमन नहीं खिलातो? काला खिलाबे? काला खिलाबे? काला। बेटा, तोर शादी हो गे रे, ते समझत कइसे नहीं? आय? तोर शादी हो गे। मोर शादी हो गे? हाँ। तो दाई? हाँ। ए वाह। का हो गे? मोर शादी हो गे दाई। हाँ। ए दाई, रातो, वो रही त मोला काय कही? काय कही? काय तोर बाबूजी ले का कथों? बाबूजी ले काय कथस? हाँ। देवका? चल ओती। उसने कही। ले, देख तोर बेटा के बातचीत ला सुन। कार मार दाव का रे? का खा के जनम करे हस रे? मउहा मुही खाए हस कि तेंदू खाए हस रे? देख, अब दाई ला मारत हस का? ए दाई, आ तो। दादा तोला मारत हे, ते मार नहीं सकस। काला मार नहीं सकस? दादा ला। बोला, मैं मारहूँ। तोरे सेती सब मारे बर होथे। मोर सेती? हाँ। त मैं मारों? ते काबर मारबे? हाँ? बेटा, गौना करे जाबे? गौना करे जाबे? तोर थारी संग शादी करे हन बेटा। तोला दुनिया में लड़की नहीं मिले, थारी संग बिहाव करबे? ओइसे नहीं बोलत हंव। हाँ। ते अतना छोटे रहे, तोला थारी में धर के भांवर किंजरे हन। थारी में? हाँ। धर के भांवर किंजरे हो? हाँ। ओतकी छोटे? हाँ। कैसे कैसे बात करत हस वो? ए दाई, आ, आ। ए दाई, तहाँ ओला लानबो, हाँ? ओला लानबो, तहाँ मैं ओला लगड़िहूँ। ओला लगड़ही? मोला लगड़ही? हाँ। तहाँ मोला लगड़ही, तहाँ मैं, हाँ, के सो जानी दाई। त जाबे? हाँ। चले, तैयार हो जा। हाँ। हाँ। कैसे कहत हस? का कहत हस? काय वो? कैसे कैसे गोठियात हस कथों? सुन ना। हेलो। सुनत हस? हाँ। ओला शादी करके लानबो और हमर गोड़ के फांसी ला एक गले में लगाना चाहत हस? ते कैसे समझस नहीं गा? एक तो जोजवा हे, लेढ़वा हे, ओकर बर बहुरिया लान देबो, बुहासी लानबो, तो टेंशन अउ हमर मन के बढ़ जाही, नहीं लानन। जानत हस, हमन जतना भी बोलबो ना, ये हमर बात ल नहीं माने। जब बुहासी ल लानबो, त वही समझाई बुझाई, तब ये समझही। अच्छा। हाँ। वइसने सोचे हस? हाँ। तो ठीक हे, अगर ते कहत हस, तो बहुरिया ला लेके बर जाबो। अगर कुछ बाद में कुछ गड़बड़ होही, तो ते समझ लेबे। का मैं समझिहूँ? कहीं गड़बड़ फेर करही त टूरा ह। नहीं करे, मैं फोन कर डारे हूँ। अच्छा, अच्छा। का गोठियात हस दाई? हाँ? काय कहत हस? त ते जाबे ना? कहाँ? गौना कराए। गौना कराए? बहुरिया ला ले बर गा। हाँ, मोर बहुरिया ला ले बर? मोर बहुरिया ला। ओ, तोर बहुरिया? हाँ। आ, मोर? हाँ? मोर तोर घरवाली होही गा? हाँ, वाली हे। हाँ, ले त चल, तैयार हो जा। हाँ। ले जा। अच्छा। लेकिन ए दाई, पैसा दे ना। पैसा ला का करबे? ए, कछु नहीं खान हमन। का खाबे त? ए, ई डहर रास्ता में। का खाबे? बाबा जी के ठुल्लू। बाबा जी के ठुल्लू लइका मन खाथे। ते इसने का चॉकलेट खाबो। इसने का चॉकलेट खाथे। तोर बाबूजी धरे पैसा। दे, दे, धरे हस का? दे, मैं धरे हूँ, लेकिन एक बात हे, देबे। वहाँ अइसने हरकत मत करबे। का हरकत? चुपचाप तोला रहना हे। मोला कोंदा आय नहीं हे। अरे, सीधा साधा चुपचाप रहिबे का। ओ, सीधा। तैं दूल्हा डौका बन के जात हस। हैं? दूल्हा डौका बन के अभी जात हस। ए दाई। हाँ। मैं दूल्हा डौका बने हँव। हाँ। मोला इहाँ उहाँ के जात आते सब डौका कही नहीं दाई। हाँ। तहूँ डौका कबे नहीं दाई। मैं कैसे तोला डौका कहूँ रे? ए, गाँव के मन कही। दूल्हा डौका ला कहता। हाँ, उसे नहीं बोलूँ। सब डौका कहते, ठीक है। हाँ, हाँ। तो चल। चल। चल बेटी, चल। कहाँ जाबो? बराती, तोर ससुराल।